पश्चिम बंगाल सरकार कर ओर से 3 दिवसीय जय जोहार मेला पूरा राज्य कर आदिवासी बहुल क्षेत्र में आयोजन करल जाए रहे। एहे मेला कर आयोजन अलीपुरद्वार जिला कर दलगांव ग्राम पंचायत क्षेत्र में भी करल जाए रहलक, जहां क्षेत्र कर बहुते अबदिन मने जुट के ई दिन के मनालाई। जोहार आज हम इनके दलगांव ग्राम पंचायत में पश्चिम बंगाल सरकार के तरफ से 3 दिन कर जय जोहार मेला हुआ थे। एक बाटे फुटबॉल खेला भी चला थे, एक बाटे वॉलीबॉल खेला इतने होला, साथ में हमार कल्चरल सांस्कृतिक कार्यक्रम मन भी हुआ थे। बाहरे बाहरे से हमार दलगांव तसाटी फिर और बाहर से भी टीम मन आया है, वो मन के हमार पंचायत समिति के पक्ष से पुरस्कृत कराल जाए, जे मन अच्छा नाचे सकबा और फर्स्ट सेकंड थर्ड मन भी होगी से मन के पुरस्कृत कराल जाए और खेल कूद में ने मन के पुरस्कृत कराल जाए। साथ में पश्चिम बंगाल के तरफ सरकार के तरफ से कायठो ग्रुप के नागड़ा मांदार ये भी वितरण कराल जाए। तो हमनी मन सरकार के बहुत बहुत धन्यवाद ज्ञापन करेला। नमस्कार, मैं दलगांव ग्राम पंचायत प्रधान आनंद करिया।